ओके, स्टार्ट। जम्मो संगवारी मन ला फिर से मोर चैनल में एक बार बहुत बहुत स्वागत हे, बहुत बहुत स्वागत हे मोर चैनल में, है ना, आप मन के। और का बोलथे, आज हमन पहुँचे हन संगवारी हो धमधा में, और आज यहाँ जम्मो छत्तीसगढ़ के इंस्टा स्टार मन के यहाँ पे मीटअप रखे गे हे, अउ हमन ह यहाँ उखर मन से ही बातचीत करबो, कहाँ से आए, कतेक दुरिहा दुरिहा ला आए, है ना। तो फिर चलथन संगवारी हो, इही मेर तो सबले पहिली सकलाए हे, आओ बातचीत करथन। जय जोहार, जय जोहार। जय जोहार। आप मन कहाँ से आहो? मैं सुपेला भिलाई से आहो। अच्छा, कैसे आना होइस आप मन के यहाँ? हमन ला यहाँ इनवाइट करे गे हे। अच्छा, तो कैसे लगिस यहाँ पहुँच के, सबले पहली बताओ। हमन ला बहुत अच्छा लगिस सबसे मिल के यहाँ पास। जी, जी, जी। कौन, आप मन ह इंस्टा यूज़ करथो, कैसे टाइप से यूज़, मतलब मैं सीजी रील्स बनाथों। रील्स बनाथो। हाँ। जी, जी। एक आध ठो गाना उना सुना के प्रयास करहू आप मन? नहीं, मैं गाना नहीं गा सकूँ। तो मात्र रील्स वीडियो बस हाँ, बनथे। सिर्फ वीडियो बनाथों, है ना? हाँ। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद। एल्बम भी बनाथन। एल्बम भी चलथे? हाँ। का नाम से आप मन के इंस्टा? कुंदन साहू करके है। अच्छा, अच्छा। जी संगवारी हो, फॉलो कर लू, नहीं करे हो तेनो मन हो, जानत हो तेन मन हो तो अब है ना, मोर आईडी है ऑफिशियल तन्नू सेन करके। अच्छा। आप मन फॉलो करू और सपोर्ट करू। Thank you. जी, बहुत बहुत धन्यवाद। और आगे तरफ और नोनी मन है, एकरो मन से बातचीत करबो। एकदम संगवारी हो, बतात हूँ, छत्तीसगढ़ के वेशभूषा में मन आए, बहुत ही सुग्घर लगत हे। दऊ आगे दीदी। तैं मतौना। खवाए। का तैं मतौना खवाए मोला वो, का तैं मतौना खवाए मोला वो, मैं तोर होगेंव रानी, तैं मोर होगे वो, मैं तोर होगेंव रानी, तैं मोर होगे वो। देखा संगवारी हो, नोनी मन झूम गे एक कन गाना म, अपन छत्तीसगढ़ के गाना म, प्रसिद्ध गाना म। अउ बातचीत करथन इखर मन से। जी, आप मन कहाँ से हो, सबले पहली बताओ। हमन अपन घर से। अपन घर से? हाँ। अपन घर से आए। अउ आप मन? पहुँच के? मोला तो बहुत मजा आथे। अउ आप मन? थान खमरिया के। थान खमरिया, मैं तो घर से हूँ। आप मन के आईडी बता दो। क्यूट गीतू 097, फॉलो करो, लाइक करो। अउ होगे, कमेंट। हमन ह नवा नवा चैनल खोले हन, आपो मन बोल दो कि भाई के चैनल ला सब्सक्राइब करना है। हाँ, एमन नया नया चैनल खोले हे, भाई के चैनल ला सब्सक्राइब कर दो। लाइक करू से। अउ आप मन अपन नाम बताते हो? मोर नाम शालू यादव है, मैं दुर्ग से आए हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और ये मीटअप में मैं फर्स्ट बार आए हूँ। मोरो फर्स्ट मीटअप हरे। मोरो फर्स्ट बार हरे मीटअप। कैसे रहिस एक्सपीरियंस, फर्स्ट मीटअप के एक्सपीरियंस? बहुत बहुत ज्यादा एक्साइटेड रहे हूँ मैं। हाँ, बहुत ही अच्छा लगिस मोला यहाँ आके। अच्छा लगिस। बहुत ज्यादा अच्छा लगिस। जी, अउ आप मन का करथो वैसे? रील्स बनाथों मैं। रील्स बनाथो। अउ कुछ नहीं करत, काम धाम? ऐसे काम धाम बाकी। काम धाम ही करथों। मैं सेवा संस्था नर्सिंग होम केयर में केयर टेकर हरों। अच्छा, पढ़ाई वढ़ाई सब कंप्लीट हो गया? 12th तक। हाँ, आप मन बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम सालू कौशल है, मोर इंस्टा आईडी सालू बीबी 07 करके, फॉलो कर दूहू। अउ भैया मन के भी न्यू चैनल है, ओला भी फॉलो कर दूहू। जी, जी। आप मन हा गाना वाना गाता हो कि का करता हो? हाँ, गाना तो नहीं गाओं, स्टडी करता हूँ। लेकिन अभी जस्ट वीडियो स्टार्ट करा तो एकदम गाना गा के चालू हो गया था। और थोड़ा एक्साइटमेंट रहिस हे ना गाए के। हाँ, अलग ही एक्साइटमेंट। हाँ, अलग ही एक्साइटमेंट। गाना ही गा, दिल छू देथे। तेन का गाना गा। झन जाना वो मोर मयारू, झन जाना, झन जाना, झन जाना वो। गाना आए नहीं गाए बर। झन जाना मोर मयारू छोड़ के। झन जाना संगी मोला छोड़ के। ये गाना सही है। माया के पति। आप मन शॉर्ट मूवी बनात हव? जी हाँ, शॉर्ट मूवी। मैं हाँ एल्बम में करथों। एल्बम में काम करथो? हाँ। जी, जी, जी। अउ ये भैया भी हवय साथ में, तइसे लगथे। मैं सबके पीछे में दुकान चलाता हूँ। अच्छा, आप ये मन हरो कैमरामैन कर, तइसे लगथे। हाँ। ये अपन यूट्यूब भी चैनल होही भैया, बताओ। हाँ, हाँ, दादी प्रोडक्शन यूट्यूब चैनल है, जेमा हमन शॉर्ट पर फिल्म बनाथन। 15 से 20 मिनट के छत्तीसगढ़िया सुंदर शॉर्ट फिल्म बनाथन, जेला जरूर जाके देखो। एल्बम वगैरह सब? एल्बम गाना नहीं बनान, सिर्फ शॉर्ट फिल्म बनाथन। एल्बम के नाम है धोखा। एल्बम के नाम है धोखा। शॉर्ट मूवी के नाम। पहला कैसे टाइप से बना हो, का स्टोरी एकर पीछे? कहानी ऐसे रथे कि एक लड़की रथे, त वो जो लड़का रथे ओकर पीछे प्यार में पागल रथे। हाँ। और लड़का रथे गरीब घर के, और लड़की रथे अमीर घर के। हाँ। त ओकर बाद जो होथे कि लड़का हा ओकर बिना, मतलब लड़का के बाप मन हा राजी नहीं होवय, लड़की के बाप मन हा। हाँ, हाँ, हाँ। त लड़का हा फिर होथे कि अपन घर में जाके बताथे अपन माँ बाप ला, त ओकर बाप हा जो है समझाथे कि मतलब पैसा है रे तोर करा, ये वाला जो डायलॉग है ना बहुत गजब है। बेटा, पैसा प्यार से होथे, मया प्यार से होथे, पैसा से होथे, ऐसे करके। तो वहाँ पे फिर धीरे से कहानी चालू होथे। शॉर्ट फिल्म रिलीज हो चुके हैं? हो चुके हैं, हो चुके हैं। हाँ, 10,000 व्यूज आ चुके हैं। अच्छा, अच्छा, कैसे लगिस जब? बढ़िया, बहुत बढ़िया लगिस हे। अभी वाला जो बना हन, ओमे कम से कम हमन 4-5 दिन लेके बना हन। पहली जो बनात रहेन, तेला 1-2 दिन में शूटिंग करत रहेन, तो अभी के में ना अच्छा से ध्यान दे हवन, अपग्रेड करे हन थोड़ा अपन काम ला। आप मन पूरा टीम में काम करते हो? हाँ, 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 ये सब झन हेबे ओमे वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया, आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद। आप मन ला भी धन्यवाद भैया। चलो ठीक है, आगे तरफ अउ मिलथन संगवारी हो। जम्मो मन ह इंस्टा स्टार मन ह फोटो वोटो खिंचवा दुनिया भर करत हे, का बताओ संगवारी हो, एकदम मजा आवत यार। यहाँ तो हाथ गोड़ हाथ के फोटो खिंचत हाथी बर देख सकत हो एकदम। आप बातचीत करता नोनी मन से। अरे रील्स बनात यार। संगवारी हो, जय कहाँ से आ, सबले पहले आप मन बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आहूँ रायपुर से, मोर नाम है दृष्टि यादव। हाँ। जो कि मैं हूँ इंस्टाग्राम फैमिली से आया हूँ। जी, जी। तो संगवारी हो, बहुत बहुत अच्छा लगिस कि मोला यहाँ इनवाइट करे गए है। अच्छा। तो फिर आप मन से भी निवेदन करथों कि मोर फॉलोअर्स और मोर इंस्टाग्राम के ला थोड़ा कोशिश करो बढ़ाए के। दीदी मन एकदम एक्साइटेड है यार। कैसे लगा यहाँ पहुँच के? बहुत बढ़िया आप मन के इंस्टा आईडी बता दो दोनों। हमर मन नाम है दृष्टि यादव। दीदी सुनील ठाकुर 750। मैं यहीं खड़ा हूँ। यहीं खड़ा हूँ। हाँ। मोला अच्छा लगिस यहाँ पे, हम तो यहाँ अब एकदम रील्स बनात रहे हो, कैसे लगत रही? बहुत अच्छा लगिस भैया, और रील्स बनाते। अरे नोनी कैमरा में नहीं खरवाता, आज कहाँ करत हैं? मैं जामुल के। अच्छा, जामुल भिलाई के। हाँ। अच्छा, आप मन यूज करत हो इंस्टा? हाँ। रील्स बनात हो आप मन? हाँ। का नाम से चलात हो? Cute girl. Cute girl, अरे ताजी क्यूट है यार एकदम। कैसे? अरे भागथे यार, नोनी शर्माथे यार। चलो ठीक है, आगे तरफ मिलथन, वही दू झन चश्मा लगाए बैठे एकदम। ठीक है, आगे तरफ चलथन संगवारी हो। ये दे हवा एकदम चश्मा उश्मा लगाए बैठे हे। अहू मन एकदम छत्तीसगढ़ी वेशभूषा में हवय, है ना? इकरो मन से बातचीत करबो। जी, स्वागत है बहुत बहुत हमारे चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, आप मन अपन नाम बताते हो पहले। लीशा कश्यप। कहाँ से हो? दुर्ग से। दुर्ग से हो। यहाँ आके कैसे लगिस मीटअप में? अच्छा लगत हे, गर्मी ज्यादा लगत हे। गर्मी ज्यादा लगत हे, नौटप्पा लग गए ना। ऐसे थोड़ी लगत, घाम में लागे हे तैसे। ऐसे नहीं लगत हे, लेकिन दूर से आए ना, तेकर कारण ज्यादा लगत हे। अच्छा। और आप मन के इंस्टा आईडी बताते हो आप? मोर इंस्टा आईडी है मिस लिशु करके हेवे 07, फॉलो करू संगवारी हो, सपोर्ट करू। जी, आप मन एक आध गाना वाना सुनाते हो? कैसे? ये चश्मा लगा है नोनी, एकरो सन बात करबो। लेन सुना दो दोनों जन एक साथ। का गाना सुनाओ? आप मन बताओ ना कौन से गाना सुनाओ? आप मन अभी जैसे ट्रेंड चलत हे, ट्रेंड में का है अभी? अब आप मन तो इंस्टा रील्स बनाते रही तो एक आध रील्स बना हो ट्रेंड में, तेने गाना सुना दो। आप सबने फिर गोरी हो, गोरी हो। हाँ, कुछ भी सुना दो अच्छा से। जनता मन ला पसंद आना चाहिए। अपन छत्तीसगढ़िया भाई बहनी मन सब झन ला। अब उतना से मोला अच्छा से गाना वाना आता है, वीडियो बनाए वही गा दो। हाँ। जेन मन पसंद आथे ना। सिंगर नहीं, आप फिर भी चल एखर से बात करथन, ओखर से पहले सोच के रखबे गाना, ठीक है जी। जय जोहार। जय जोहार। हाँ सर, आप मन कहाँ से हो? एकदम एक के यार, मोर अलग चश्मा हो गया। हम लोग दुर्ग से हैं। दुर्ग से हो? हाँ। तो छत्तीसगढ़ी में गोठियाहू त नहीं बनी? हाँ, बनी, बनी। ठीक है, तो वो कैसे आना हो इस मीटअप में आप मन के? मन होइस त। मन होइस त, आदमी इनवाइट करे था। इनवाइट किए हैं। वही तो। मन होथे तभे तो आथे आदमी मन, जबरदस्ती थोड़ी चल रही। नहीं, इनवाइट किए तो आए हैं। कैसे लगिस यहाँ पहुँच के, आप मन बताते हो? हम लोग को तो बहुत अच्छा लगा है, पर बहुत ज्यादा गर्मी है यहाँ। अच्छा, ओकरे कारण इमन ना बर के छाँव में बैठे संगवारी हो। हाँ, जाए। अरे दादा रे। चलो ठीक है, गलेन गाना उना सुना दो एक आध ठन आप मन ह। का गाना सुनाओ? एकदम छत्तीसगढ़ के वेशभूषा में आए, लेकिन हिंदी बोलत यार। अब शहर के रहइया भैया। चलो आप सुनाओ गाना। ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। जब ले तोला देखेंव रे मैं होगे सजना पार। जेती जेती देख मैं दिखे चेहरा तोर, बस दिखे चेहरा तोर, अब होगे, नहीं आया। बंद हो। तो संगवारी हो देखे हो, आगे तरफ अउ मिलथन संगवारी हो, नवा नवा यूजर अपन इंस्टा स्टार मन पहुंचे हो। आप मन ला बहुत अच्छा बात बतात हो कि यहाँ अमलेश नागेश पहुंचने वाला है, बातचीत होइस अभी और बताइस अनाउंसमेंट होए हे, अमलेश नागेश भैया से मिलबो, ठीक है। तो अभी ये वीडियो ला यहीं खत्म करथन और फिर से अगला वीडियो में मिलबो, ठीक है।